સ્ટાર સ્ટારકાસ્ટ આયુષ શર્મા અને સુશ્રી એ અમદાવાદમાં તેમની ફિલ્મ પ્રમોટ કરી છવ્વીસમી એપ્રિલે સમગ્ર ભારતમાં ફિલ્મ રિલીઝ થશે આયુષ શર્માની મસાલા એક્શન એન્ટરટેનર રુસલાનના પ્રમોશન માટે ફિલ્મના સ્ટારકાસ્ટે અમદાવાદ શહેરની મુલાકાત લીધી હતી અને અમદાવાદીઓ સાથે ગુજરાતી ફૂડ માણવાની સાથે સાથે લોકો સાથે ઇન્ટરેક્ટ કર્યું હતું પાંચ વર્ષથી વધુ સમયથી ફિલ્મ ઇન્ડસ્ટ્રીમાં હોવાના કારણે શર્માએ જણાવ્યું હતું કે આ સફર પીડાદાયક રીતે ધીમી રહી છે પરંતુ તેણે તેનો દરેક ભાગ માણ્યો છે મને રૂસ્લામથી એક વાતનો અહેસાસ થયો છે કે જ્યારે તમે તમારા કમ્ફર્ટ ઝોનમાંથી બહાર નીકળો છો અથવા તમારી પ્રોટેક્ટિવ દુનિયામાંથી બહાર આવો છો ત્યારે ઘણું જોખમ હોય છે પરંતુ જોખમ સાથે ઘણો અનુભવ પણ મળે છે હું ત્યાં જવા માટે તૈયાર છું તેમણે ઉમેર્યું આયુષ્ય કહ્યું રુસલાનમાં અમે એક અસ્વરણીય વાર્તા બનાવી છે જે લાગણી અને ક્રિયાને મિશ્રિત કરે છે જે હૃદયને સ્પર્શે છે અને એક આપે છે અમે આશા રાખીએ છીએ કે શક્ય તેટલી મધુ રીતે લોકોને ગમશે થીમ મ્યુઝિક ટીઝર સમાપ્ત થયા પછી લાંબા સમય સુધી પ્રેક્ષકોના મગજમાં ટકી રહેવાનું વચન આપે છે રુસ્લાનના એ માત્ર એક ફિલ્મ નથી તે એક રોમાંચક પ્રવાસ છે જે પ્રેક્ષકોને મોહિત કરવાનું વચન આપે છે એક્શન અને હૃદયપૂર્વકની લાગણીના સંપૂર્ણ મિશ્રણ સાથે તે દર્શકો સાથે ઊંડે સુધી

यू नो सिक्स में वो मेरे लिए सबसे ज्यादा चैलेंजिंग था जहाँ पे पेल्थ uh, का भी ख्याल रखना था और आई uh, थिंक मेरे लिए नहीं पूरे प्रू के लिए uh, वहां पे एक्शन करना पहाड़ के ऊपर जहाँ पे ना इंसान है ना कोई है uh, एक रिमोट कहते हैं कि बंजर जमीन में हमने जाके शूट किया इसको तो uh, वो चीज मेरे लिए सबसे ज्यादा चैलेंजिंग थी तो मुझे पता नहीं था मुझे क्या एक्सपीरियंस करने को मिलेगा एंड सर का इंग्वेज जैसे है कि आयुष का इंग्वेज है कि ए एंड्री एम मैम बिकॉज ऑफ लंबी आपको लगता है कि आप फिल्मों तो में जो देखता है इंसान भी वैसे होगा बट वैसा बिल्कुल नहीं था वही आयुष बहुत ही जेनरिस्ट और बहुत काइंड और बहुत इंसान है और वो सेट पर हर किसी का ध्यान रखते हैं जो हम हीरो वर्ड यूज करते हैं ना लाइफ में वो आई विश जो सिर्फ फिल्मों में ही नहीं है वो लाइफ में भी हीरो ही है बिकॉज वो हर किसी को इतना हर किसी का ध्यान रखते हैं एक लाइट मैन का भी ध्यान रखेंगे एक स्पॉट बॉय का भी ध्यान रखेंगे एंड एज एन एक्टर ही इज़ वेरी गिविंग वेरी चैलेंस मेरी पहली मूवी मूवी थी तो um, कभी कभी मेरी गलतियां हो जाती थी कभी कभी मैं ऐसे गलत जगह पर आकर जाऊँगी जहाँ पे लाइट भी नहीं थी मतलब बिकॉज कैमरे पे एक्टिंग करने में लाइट शुड बी फॉलो दैट तो कभी माइक भी ऑन करना भूल जाती थी मैं सिली मिस्टेक्स लाइक दैट सो आई थिंक उस दौरान ही वाज वेरी पेशेंट विद मी उन्होंने बहुत कुछ सिखाया मुझे सो आई एम एक्सट्रीमली ग्रेटफुल मैं उसने uh, मुझे मैं बस एक्शन ही नहीं मैं बस एक्टिंग ही नहीं करी बट डांस और एक्शन भी कर रही हूँ एंड uh, बहुत ही अलग किर किरदार है बिकॉज दैट इज मतलब इट्स नॉट ए टिपिकल हीरोइन यू नो जो खाली लव इंटरेस्ट हो mm -hmm. uh, आप जब मूवी देखेंगे आपको समझ में आएगा कि कितना इम्पैक्टफुल और कितना पावरफुल है मेरी पर्सनली बहुत ही एम्पावरिंग वही है ये जर्नी एंड आई फील वेरी लकी कि यू uh, नो you know, इस मूवी ने मुझे चुना रस्लान ने मुझे चुना सो आई एम वेरी आई एम वेरी ग्रेटफुल एंड हम चाहते हैं कि आप लोगों ने जितना प्यार आयुष को पहले दिखाया है और कल रात को हम जब बाहर गए थे माय गॉड लाइक इतना प्यार लाइक आई मीन आई मैं पहली बार ये सब एक्सपीरियंस कर रही हूँ तो इतना ज़्यादा खास है तो आई आई एम रियली होपिंग थी ट्वेंटी सिक्स को जब आप हमारी मूवी देखें आप इसलान को भी उतना ही प्यार